देखिए, सिंधी कम्युनिटी दुनिया का एक बहुत क्रिएटिव कम्युनिटी है, रिजिलियंट कम्युनिटी है। पूरे दुनिया में आप फिलीपीन से लेके साउथ अमेरिका, पनामा तक जाइए, सिंधी कम्युनिटी है। और सिंधी community are the entrepreneur spirit है इनमें, बिजनेसमैन है, वो जाके कहीं नौकरी करने वाले नहीं है, वो सबको नौकरी दिलाने वाले कम्युनिटी है। इनमें ऐसी एक एंटरप्रेन्योरशिप है, उत्साह है और कितना अपना घर भर सब छोड़ के निकलना पड़ा, फिर भी उनके स्पिरिट जो है उनके साथ है। जहाँ भी जाते हैं, झूलेलाल का वो गीत गाते हैं, अपना सिंधी संप्रदाय, कल्चर, अपना कड़ी, अपना सिंधी कड़ी, अपना भोजन रखते हैं अपना। मैं कहूँगा उनके बच्चों में भी यही वो अपना कल्चर बनाए रखे। सनातन धर्म इनके जहन में है, मगर बच्चों में आजकल वो निकलता हुआ नजर आ रहा है। बच्चे अपने कल्चर को समझ नहीं रहे हैं, धर्म से दूर जा रहे हैं। तो मैं सब यंगस्टर्स को भी बोलूँगा, आपका रूट्स मजबूत है, बहुत बढ़िया है, आप अपने रूट्स को सम्मान करिए। जीवन का वृक्ष कैसा होना चाहिए? रूट्स पुराना होना चाहिए, पत्ते नए होने चाहिए, तभी पेड़ एक स्वस्थ पेड़ दिखेगा ना। इस तरह से आप नए नए टेक्नोलॉजी अपनाओ, नए नए बिजनेस करने की तरीका अपनाओ, मगर अपना जड़ को मत भूलना, जड़ को मजबूत बनाओ। दूर आए हैं वहां से, क्यों अपना धर्म नहीं छोड़ना चाहते थे, अपना धर्म को पकड़ के इसीलिए आप बाहर आए। आप धर्म छोड़ देते तो वहीं पर रह जाते अभी। अब धर्म को नहीं छोड़ना चाहते, धर्म को पकड़ के आए। यह भी एक कारण है जिससे आपका विश्वव्यापी समुदाय बन गया। आप सबको मेरा बहुत बहुत बधाई है। आगे भी और दूसरे लोगों से इन्फ्लुएंस कर होकर के अपना जड़ को नहीं भूलना, ये मत करना, बाकी आगे बढ़िए। आप सबको आशीर्वाद। सही आपका मैसेज है। राणा वञो न छॾे, पको मां झलींदीसांइ। राणा वञो न छॾे, पको मां झलींदीसांइ। ओ राणा वञो न छॾे, पको मां झलींदीसांइ। राणा वञो न छॾे, पको मां झलींदीसांइ। अड़े दूधू दाणा छला पुराणा, छलन में मेहंदी, अदल मंगेंदी, काथे मंगेंदी, हलण मंगेंदी, हलण जी छोकिरी खणी विया चोर, चोरण बचाई, बुक अॾाई, मूमल मोटी आई। राणा वञो न छॾे, पको मां झलींदीसांइ। राणा वञो न छॾे, पको मां झलींदीसांइ। ओ पको मां झलींदीसांइ, मुरुकी न छॾींदीसांइ। पको मां झलींदीसांइ, मुरुकी न छॾींदीसांइ। ओ मुरुकी न छॾींदीसांइ। मुरुकी न छॾींदीसांइ। ओ राणा वञो न छॾे, पको मां झलींदीसांइ। राणा वञो न छॾे, पको मां झलींदीसांइ। ला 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 ला। ला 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 ला। جئي جهوليلال، مان دويپ چيتناڻي، توهان ٻڌي رهيا آهيو سنڌي سماچار. درجي ڏهين جو گجرات ۾ ٿيو رزلٽ ظاهر، 60.64% ٿيا پاس، 3 لک ٻار ٿيا ميٿس ۾ ناپاس. ڀاجپ نيتا جوتيرادتيه سنڌيا ۽ انهن جي ماء کي ڪورونا پازيٽو ڪيس اچڻ تي ٿيا هاسپيٽل ۾ داخل. ڀارت ديش ۾ 10,000 آروگيه ڪرمي ٿيا ڪورونا سان سنڪرمت. ويسٽ انڊيز جي ٽيم پهتي انگلينڊ، 14 ڏينهن جي ڪوارنٽائن کان پوء جولاء کان رمندا ٽيسٽ سيريز. گوتم اڌاڻيء جي ڪمپنيء کي مليو وشو جو سڀ کان وڏو سولار پلانٽ پروجيڪٽ. کاڌي تيلن تي آيات ڊيوٽي وڌائڻ لاء هلي رهي آهي ويچارڻا. ورتمان آء پي ايل جي نه ٿيندو ته امپائر کي 15 لک ۽ کلاڙين کي 20 لکن جو پوندو نقصان. ڪڇ ۾ ڏهين درجي جو ڪنگال پرڻام، صرف 56.85%، شروعات ۾ ڊپريشن ۾ ويل ڇوڪري راهي بچاء جي رهي ٽاپ تي. جي ٽي يو ۾ گولڊ ميڊل حاصل ڪندڙ 10 وديارٿي پارول انسٽيٽيوٽ جا. هاڻي اسڪول به آڊ ايون سان ٿيندا شروع. ڀارت ۾ ڪورونا جا ڪل مريض 2,65,498 ٿيا، 7710 ٿيا موت، 1,33,267 ٿيا رڪور. اٺ ريلوي اسٽيشنون بڻجيون آهن کنڊر، سرحدي ڀڄ نليا براڊ گيج روپانتر جو ڪم ڪار ٺپ. سچن ٽنڊولڪر چيو، بال تي ٿڪ يا لار لڳائڻ تي روڪ هڻڻ صحيح آهي، هر 50 اوورن کانپوء بال بدلائڻ گهرجي. ڪرتي ۽ انارڪليء سان گڏ پايو flat footwear, Indo western dress سان خوب جچندا گليڊيئيٽر. رنبير ڪپور جي ڪتي سان گڏ راند ڪندي نظر آئي عاليا ڀٽ. هندو، مسلم، سک، عيسائي سڀنين کي منهنجو نمستي، سلام، ست سري اڪال. مدمست رهو، ويست رهو، گهر ۾ رهو ۽ سرڪشت رهو.